अरे माँ, अरे कहाँ इतना ठंडा लगता। पेटे में गोहे से बना था, कौन का चिंता नहीं के। अरे भाई, अरे बा, इतना ठंडा लगता। लड़का बेटा पटवे के कौन का चिंता नहीं के। कल कोई ने मोछरी मारे और तो बहने ठंडा रात के खाना ना खोमी एको बार ने घस घस जाके कोहबर में घुस जाता। हमरा ठंडा लगता, रात भर सुतल नहीं की। अरे कौन बालों से निकल घरवा में से। अरे अरे काहे नहीं के निकलत। अरे बा, अरे छट से जाके कोहबर में घुसी जाता। हमने ठंडा कितना लागोटा। अरे बाप रे, काहे नहीं घर निकलत रे, कहाँ बालो सन। अरे बाप रे बाप, काहे नहीं घर सुनत रहे। अरे हमरा ठंडा लागत ना बाबू। का कुकरे नियर भोकत आल एगो तू ही बूढ़ पुरानिया बाल कि गाँव में और केहू बा सुतल हमनी के काल कर देले बाल। हम कुकरे नियर भोकतानी, हमरा ठंडा लागता। हमरा का पूजता तारा कुकरे नियर आवत रह सट से घर में कोहबर में घुस जात रह। जा जा कोहबर में बिछौना ले बाकी नहीं। कौन दवाई के इतना गर्मी हमरा सुत ओड़ी के और अब कुकरे नियर भोकरा चाहे बोलल तो टेंगरा के बुंकवा देखत रहे ना मुंह में मुतवा दे। अरे इतना ठंडा लागता फूक, हमरा इतना गर्मी। सुता अरे बस जा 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 जा, जा कोहबर में माई नहीं बोली था, जा घुस जा कोहबर में। अरे बाबा बिछौना देने वाला तो। अरे माई, अरे बा, बिछौना दे कर चल गए, काज नहीं है। कौन बिछा काज अपने मेहरा रुआ कहीं लुगवा दे ले काहे दादा कौन कलूगा। इतना देर कौन सी दवाई खिलाता है वाला समरा, इतना गर्मी छिटकार होता है दादा। अरे भाई, अरे गोरही का मोरनी गोरही में इतना हमारा हम ना जननी के गोरही खा के हमरा के बीमार में टोली हो। आई हो दादा, इतना तेज दवाई खाए के बाद पानी को मिली आवे के। अरे अरे जाके घरवा में घुस जाता काहे। अरे पियास लगल बारे, काहे नहीं खसा सुनो दवाइया खाई। ए भगवान, कौन मेहरारू आइल की पतो जौन आइल के हमरा के एगो गरई के एगो मूड़ी दिवा से एगो पूछ दिवा से उहे खोमी। जब से ओकर शादी भइल बा तब से हमर हमेशा घर में घुसर रहता। तनको समय से ना खाना पानी कुछ नहीं खा देत। का हम करी एकरा के, काहे नहीं खाता। अरे बा, अरे बा, पेटवा में गैस वो बनता हमरा यही में। अरे काहे रे पनिया दबो सरे का ए कुकर तू बाप वाला की कुकुर वाला का चिल्लाए लागत ल रही रही के। हम चिल्लातानी चिल्लाने के हमरा पियास लगल दवाई खाए के बा। एक के आली बोल ना का बार बार घटी जाता तारा के दवाई। तो का घरवा में माइक लगा घुसी जातला सट्टा से तुमने घरवा में उल्टा तो बोला। रुको पानी लेके आवत आनी। ले जाके घर में घुसी तो हमरा के कुकर मुता कहता है जा। काज नहीं काय कोने कह दे ला ई पानी पी ला। अरे बा, पता ना कैसन तू बाप बाल कि घटल त के बार बार तू ही वो बाप वाला की दुनिया में औरी के बा। बढ़ी बढ़ी बोलबा तू, बढ़ी बढ़ी। अब चुपचाप रह, इतने कहता नहीं ना तो बाबू रो जाई।
भुला जाम कि तू बाप होगा। अरे हम चिल्ला तनी हम कहनी ना तनी कि हमरा कहीं मुड़िया दो से गरैया के तो दूगो काहे मुड़ी हमका दे डाला सा उहे फंस गइल बा हमरा गोटई में। तो हमनी कह जाएंगे कि खइब तो ये होई आशा के खइला तो ना जानल आगे कल लादब पूरा क्या ना के दो तो जब कि जेतना हड़ताल अरे हम केतना खोली सो करी तो तहनिया के खोजोलिया से तोर माई आइल बिया हऊ ओइ दिने से तो हमरा के कुछ खाए के हुए 3-4 बेर तो खा तानी खाना तब क्या कहता लगी मुड़ी दे देंगा सब तारा के माना ना करे के चाहिए। अरे आज इतना नहीं ना करिए सोचिए जितना साली अरे आ कुछ होई तो दे देना सा आई क देना सा उ क देना सा तब उ पाउ रोजिया सा आ खइयो त ना जनी ना ओ बकरी चरा का बेरा ले के लेके जाई बकरिया तू ले जाइबा तू तोहरी नामे बात के ले जाई तारा के उहे डिप्टी दिया अब बेच के ले पैसा कच्चा तू धरबा त के धरी दवाई करावे तो पैसे ले खरा था पैसा जैसे बेचे तनी पोछ के बकरे भेज दे तो लइकन के लेबे खाती तली हस ना नतिया तोहरे ना हुआ सब अब दवाई खा के पनिया फेंक देला दवाई खइला दवाइयों कहाँ बनतिया ले अरे अब जा सा बकरी चरा के यस टाइम से तो शादी के खइया देखबे कहाँ ओ ये हका दवाइया हां लेबे पानी लेबे ये फेंक देला ले पानी ले हमके सेवा करिया सही खाली जो आता न सके बापा पैसा नहीं दे पेंशन नहीं दे जमीनिया नहीं दे तो है नहीं कहो खाली जमीनिया घरवा खाती खाली बेचैल बड़ा से दर मर गई बता लेके ना जीबा अरे क्या बोलत बस अब ज्यादा होता है बुला जाम की बाप होगा हमारा अरे बाप रे बाप हई कॉमन तो कौन जी के पेटवा गड़ाल का की ठंडिया के ह गैसवा के ह अरे बाप ना कौन बुढ़ावा है तो इथे बाटे खाली पारत रहता खा अरे बाप कहनी कोने जन्म के इथी कहले रहनी कि ऐसन बाप मिल गइल हमारा के मोटी घबरा आई ना बिया तार में आई देखो तनी तारा के कोने ना तैयार करे सुझावे तो कोने ना तारा के करे ले खियावे पेला हम जाई दिन मोरी गई नहीं तो ले टाइम तो बकरी चरावे लेके चल दिया ले डंटावा हमर कहाँ बा डंटावा ले आओ रे कल लेके आवत है अरे जब से आइल बिया हो घर में कोह डले बिया काम हे भगवान बड़ी कहाँ गई फेलू रे कहाँ गई ले अरे ले आओ रे उहे ले आओ ले लाई अरे जाकर सांझ के चौराहा पर से दवाई लिया दी है तब बकरिया बेचा अणुआ खसुआ के बेची द काहे खाती पैसा बाकी लियाई पैसा नहीं खे ठीक है बा ठीक है आवत ना से तब बेचते नहीं खा कहता नहीं अणुआ जौन बाबू के बेची द अरुआ बा तब अच्छा भुआ के भगवतिया भइल बोई के में खर्चा होई का तब हां वो हो गया दूगो बात एगो भाखाइल बा भुआरा के नाम से हां आ एगो अणुआ के बेची द हां नहीं भुआ का जोन बाटी के भखाइल वो चले का ओकर ढेर दिन बाहर उतरले हो गइल ना हां ठीक है बात बेच देता नहीं हां
दवाइयो हो जाई अब बुआरा के बरवा उतर है हाँ फुगरो का 12वां उतर आ जाए ठीक ना ना हां ओकरी माई से कह दिए कि वो तैयार रही ओकर माई हां कह दे ओकर माई की तबीयत खराब बा